पर सुबह ऐ सांझी सदा तो जो मिठो नालो निया। सुबह ऐ सांझी सदा तो जो मिठो नालो निया। तुझे नाले साण मारी पुण प्यारी साथियां। तुझे हथ हथ पेर मुंहिंजा नक अखियूं हल चमहियां। तू संभाली सर्वसर कुर्बान कुदरत ता थियां। पेट में जेकी पवे पेरी मरे पो भूख थे। पोए पानी पोए पतियूं को फोड़ो को भोग थे। सो फोड़ो जंहिंजे ॾिसण सां आदमी खे ओख थे। सो बनाई गुल गोहर कुर्बान कुदरत ता थियां। ॿार थियो ॿाहिरि त बाकन बंगला ऐं भूंगड़ियूं। लोड में लालण लुॾे दे हंज में पियो हुंगड़ियूं। आइटन में सद मुबारक सूखड़ियूं ऐं सूखड़ियूं। कुछ अताऊं कुछ अतुर कुर्बान कुदरत ता थियां। सही चाल चारी सां चलियो तब 40 खां पोइ चुको। साईं जी पोजीशन ई आहे एनपी साहब जी। त चाल चारी सां चलियो तब 40 खां पोइ चुको। भई बहारी बाग मां बुलबुल भगा बुलबुल फुको। लब लड़ी विया नक नमी वियो कान जहिड़ो कद फुको। हर बसर साओ नसर कुर्बान कुदरत ता थिया। कुर्बान कुदरत ता थिया। साईं अल्हम्दुलिल्लाह ही नौजवान आहे। साईं जे लाइ ही हिकिड़ो मुंहिंजो नंढड़ो गज़ल डेलीकेट करियां थो। त यार पीरी वई अची खंगदा वतूं फिरंदा वतूं। यार पीरी वई अची खंगदा वतूं फिरंदा वतूं। जेल ते वई हथ रखी खिंगदा वतूं फिरंदा वतूं। हिन पट सिधे ते पट ईअं फिरंदा वतूं फिरंदा वतूं। 2 दफ़ा हिकु ॻाल्हि ते खिलंदा वतूं फिरंदा वतूं। ही डबल रोटी मुंहुं थियो ऐं आईने में छा ॾिसूं। दंद जा दाढ़ी अची कटंदा वतूं फिरंदा वतूं। सब रंगी जा रंग आहिनि छा चवे खोसो खलील। ओ ज़ाल खे फुल मां अती चवंदा वतूं फिरंदा वतूं। यार पीरी वई अची खंगदा वतूं फिरंदा वतूं। तव्हांजी वॾी महिरबानी। नंढड़ो आहे। हा सही आहे साईं। इहो त ॿुधायां थो पर वोटनि जी का वैल्यू न आहे। तुंहिंजा मुंहिंजा तक विकाणा। वोटनि जी का वैल्यू न आहे। तुंहिंजा मुंहिंजा तक विकाणा। पट कोठा पनियूं पारा जबल भिटूं लक विकाणा। तुंहिंजा मुंहिंजा तक विकाणा। ओ भाइम थींदा भाइर सही बड़बड़ कंदे पक विकाणा। तुंहिंजा मुंहिंजा तक विकाणा। धरती दावेदार हुआ जे दोदा पहिरें थक विकाणा। तुंहिंजा मुंहिंजा तक विकाणा। जबल भिटूं लक विकाणा। सही ओपर सोपर खाईंदे पीअंदे चमचा हणंदे चक विकाणा। तुंहिंजा मुंहिंजा तक विकाणा। वोटनि जी का वैल्यू न आहे। कणक खाई विया खंड खाई विया फका हणंदे फट विकाणा। तुंहिंजा मुंहिंजा तक विकाणा। वोटनि जी का वैल्यू न आहे। वो नक वाजे राजन जा नक वाजे राजन जा से न कंदे नक विकाणा। तुंहिंजा मुंहिंजा तक विकाणा। वोटनि जी का वैल्यू न आहे। तव्हांजी मोहबतूं रख लाइ।